इलेक्शन एक्सरे रिपोर्ट। आमे देखी ना आमे शुणी ना बैलेट कागज कहूला भोट देला बेले भोट दातार हाथटा कहीं थरुला किए मृत्यु धमक देइथिला नहले हाथ गुंजा आनी गुंजी देला एतिरे दब कि सेतिरे दब अबाज्ञा करी पिटी देला सब सारी देला सब सारी देला सब सारी देला सब सारी देला झरका सेपटे होई होला दलियो भितरे बाधी पाला केस कहूची भुजाली पेली दे किरासिन ढाली बुढ़ा को जाली दे बुढ़ा शुणी देला मन चमकिला बुढ़ा चमकिला बूथ भितरे भोटर बुढ़ाटा दुम किनी पड़ीगला मुंड फाटीगला रक्त बोहीगला प्राण उड़ीगला गला सरीगला सब सरीगला। भाई आमे देखी ना बैलेट कागज कहूला भोट देला बेले भोट दातार देहटा कहीं थरुला।